राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के सीजीके टुरा ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ खेत देखे बर, काबर के 2 दिन के पानी बहुत ज़्यादा खतरनाक रहिस हे ना, तो पानी मा बैठे हे कि नहीं बैठे, खेत में थोड़ा बहुत रुके हे कि नहीं रुके हे, ओला देखे बर जात हूँ संगवारी हो। सुबह सुबह ले जात हूँ मस्त, लगभग 7:30 बज गए, काबर कि घर में काम रहिस ना, जो ये ओदरत रहिस, देखे आप मन दीवार में पानी पड़त रहिस, ओला बनाए हन, तो थोकन लेट हो गए खेत आए में। तभी जात हूँ संगवारी हो, भारी चिखले चिखला है, खतरनाक वाला। तो सबके मतलब सब डहर पानी बैठ गए हे, तो मोला लगथे कि ओहू म पानी बैठ गए होही संगवारी हो, काबर कि एती बर ना जो हर खेत में पानी बैठ जाथे जल्दी जल्दी, तो मोला लगथे कि पानी बैठ गए होही कहिके। देखथन का होथे, ओ मेर जाए के बाद पता चलही। खेत तो सामने में है, और देखो एती बर देखो खेत में पानी बैठ गए हे, और मौसम देखो खतरनाक है बस। और एती बर घलो पानी बैठ गए हे। यह तालाब है संगवारी हो, यह जब तक तालाब छलकही ना तो सीधा ये पार आही पानी ह, और ये पार ज़्यादा आथे ये पार। तभी तालाब नहीं छलके हे, और ये सामने में है ना जेन ह, ये दे, ये है नरवा, आप मन देखात हूँ, जात हूँ, वही तरफ जात हूँ, तो देखात हूँ मैं, है ना। तो साइकिल अब बने दूरिहा में छोड़े लग गए संगवारी हो, रोडे में ऊपर। काबर के एती बर तो नहीं आती साइकिल ह। वो सूखा दिन में ना पूरा यहाँ से वहाँ तक, मतलब ये गांव से वो गांव तक यही मल जाथे, ये रास्ते हे रे, यही मल कुदवात उदवात कूदत कादत निकलथे। तो पानी बैठ गए संगवारी हो, दिखत हे सामने, लेकिन मैं ह नहीं जा पाऊँ, काबर के नरवा में घलो पानी हे, चप्पल में चिपकत हे, तो मैं नहीं जाऊँ भैया, यहीं मैं देखत हूँ, दिखत भी है। देखो ये हरे मोर खेत, ये बड़े पापा मन के शुरू के दे वाला है, और ओ वाला है मोर खेत है संगवारी, ओहू में पानी हो गए है पूरा। ओती बर, ओती सड़ गए है, थोड़ा बहुत पानी ज़्यादा भर गिरिस त। एती बर एदे, एती एदे नरवा है संगवारी हो, एदे पानी चलत, ओ पार के पानी ना ए पार आथे। जब बतात हूँ ना बहुत ज़्यादा पानी गिर रहिस हे, तो एदे नरवा पूरा चलत हे। ओती खेत मन देखो पड़ा पड़ा दिखत नहीं एदे, पूरा खेत मन पड़ा पड़ा हो गए संगवारी हो। और ना अभी पानी है उतना ज़्यादा, उतना हाई फाई नहीं गिरे जितना गिरना चाहिए, उतना का अगर गिर जही ना, देखो ओदे अंदर अंदर पाइप लगे हवे मस्त, एक नंबर आत पानी है, पार भी नहीं फूटे नहीं कुछ होए, कोई मतलब नहीं है। तो संगवारी हो देख डरे मैं खेत देखे बर आए रहे हूँ, जहाँ तक ठीक है थोड़ा बहुत बन होही, काबर ये खेत है चातर लगत हे, वो थोड़ा ज़्यादा घन लगत हे, तो ओमा थोड़ा बन उन रहिथे, हर साल बन रहिथे वो, थोड़ा बहुत ओमा बन हो सकथे, है ना। और एती बर मैं नहीं जा सकूँ, काबर कि नरवा में पानी है, तो नरवा में कूदे नहीं सकूँ, कूदहूँ चप्पल उप्पल टूट टाट जही जबरन के। एखर ले अच्छा एमे ले दिख गे ना, बस देखे बर आए रहे हूँ, दिख गे। तो जब पानी वानी गिरथे ना संगवारी हो, तो किसान मन के जीव आ जाथे, तो जीव रहिथे, मतलब अपन खेती किसानी एकदम तरीका से चालू हो जाथे। बहुत जगह तो लग गए घलो संगवारी, फाइनल हो गए बहुत जगह के, लेकिन हमर डहर ना थोड़ा लेट से देवाइस हे थरहा, काबर कि पानी नहीं गिरे रहिस ना, तो पानी वानी नहीं गिरे थे, किसान मन थरहा वरहा लगाए ला बंद कर देथे, मतलब लगाबे नहीं करे, तेखर वजह से ना नहीं लगे रहिस, तो लेट हो गए हमर डहर, नहीं तो जल्दी लग जात रहिस हे। ये साल लेट हो गए ज़्यादा पानी वानी के चक्कर में ना, तभो बहुत जगह लग गए, थोड़ा बहुत बचे हे, ज़्यादा थरहा वाले खेत नहीं है, वो बोआरा ज़्यादा है इस साल। तो ऐसे है संगवारी हो, एती भर के खत्म हो गए, देखा तो पूरा चिखले चिखले है संगवारी हो ना। किसान आदमी वाला ना जूता पहन के आना चाहिए, वो भी आर पार वाला, तो अच्छा रहिथे। तो संगवारी हो, ये है ना, जब तक ये पानी छलकही ना देहा, तब तक मान्य नहीं है कि हाँ पानी वानी भी गिरे है कि नहीं। ऐसे तो ये है तालाब है, ऊपर तालाब है, तीन ठो है, और एक ठन ओ साइड जो घर बने ना, ओखर बगल में घलो तालाब है संगवारी हो। जब तक ना ये छलके नहीं, तब तक पता नहीं चला कि पानी कत्ता गिरे, का गिरे, कैसे गिरे, कुछ चीज़ समझ नहीं आवे। तो पानी ही ना ये छलकिच, मतलब समझ लो पानी बहुत ज़्यादा गिरे, बहुत ज़्यादा, चारों तरफ एकदम ना पूरा पड़ा पड़ा दिखी, पूरा पानी पानी, हर जगह पानी, हर जगह पानी दिखी अपन। तो वो दिन भी आए हमारे ही। अच्छा, अगर भगवान के दया दृष्टि से अगर पानी गिर गया अच्छा ज़्यादा ना, तो बाढ़ आ जाथे, बाढ़ सीधा। यही डहर बस बाढ़ आथे। गांव तो कुछ नहीं आय, गांव में 2 घंटा भी पानी गिरही तभो पता नहीं चला कि पानी गिरे हे कि नहीं गिरे हे, ऐसे रहिथे। चिखला नहीं होने संगवारी हो, हमर गांव ना मुरमिहा वाले गांव हे, तेखर वजह से हालत खराब हो गए संगवारी हो। दे म रेंग रेंग चिखला में ना चप्पल म नहीं बने, वो रहिथे ना, जूता रहिथे ना आर पार वाला, तो अच्छा बनथे। तो आर पार वाले जूता ले लगही। गोड़ हाथ ला धो लेथंव संगवारी हो, यही मेर धो, ए मेर नहीं धो, ओ साइड धो, फेर ए मेर धो, ते मेर ले रेंगत जाय ल पड़ही ना, तो फेर चिखला हो जाहूँ जस के तस। तो वो मेर धोए लगही गोड़ हाथ ला, चप्पल ला घलो धोए लगही, पूरा चिपक गे माटी ह। ये देखो मोर होंडा खड़े हे दे, ये दे बेचारा चिखला में नहीं आ पाइसे। देखो संगवारी, इतना जबरदस्त नजारा हे दे। एक ऊंचा रहतिस ना, थोड़ा ऊंचा रहतिस ना, तो अउ मजा आ जातिस। थोड़ा बड़े रहतिस तालाब ह, छोटे हे तो उतना ज्यादा अच्छा नहीं, इंटरेस्ट नहीं लगे। चारों तरफ ले देखो, एक नंबर मौसम हे संगवारी, हरा भरा।